ॻाढ़ो JPS सामूंडी शहर केटी बंदर जी आरे ते छो अस्पताल में अॼु पाक नेवल जे तरफ़ां मुफ़्त मेडिकल कैंप लॻाई वई, जंहिंमें मुख़्तलिफ़ बीमारियुनि जो इलाज कयो वियो ऐं मरीज़नि में मुफ़्त दवाऊं ॾिनियूं वयूं। मर्द ऐं औरतनि जे तरफ़ां हज़ारनि जे तइदाद में मर्द ऐं औरतूं शरीक हुआ। उन खां अलावा कैंप जे अंदरि पाक नेवल जा नौजवान मौजूदु हुआ। कैमरा टीम सां गॾु मलक मंज़ूर, सोच TV, तेलका रिपोर्टर, घोड़ाबाड़ी।